ले बना वीडियो, ले चल बना तू। मस्त मैचिंग मैचिंग आना वो, ये देखो। हाँ, हाँ। अब शूट करूँ, देखो। आज सब झन यही मिलत हे। नंदी बने। अच्छा, भोलेनाथ सामने, तेकर नाम से नंदी बने। तो संगवारी हो, जय जोहार आप सबो झन ला। अउ आज हमन ह जो लोकेशन में आना रहिस, वहाँ आके हमन व्लॉग चालू करत हन। तो आज हमन आए हन घूमे बर। कहाँ आए हन? भोलेनाथ जगह है जो वायरल है। लेकिन इतना भीड़ है कि यहाँ बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। संडे को तो बिल्कुल ही मत आना यार तुमन। और कल तो मंडे, कल तो मत आना। तो आप मन ला भोलेनाथ के दर्शन कराओ। ऐसे एक झन कोरबा को अनिल करिया नहीं आए, वो मोला फोन लगा रहा भाई। के शूट चालू हो गए हवे, देख सकते हो। दे मन डिस्टर्ब कर दिस भाई के। ए, फोन का। बना पाबे वीडियो? देखथन, अगर बन जी तो अच्छा है, बहुत भीड़ तो है। देख लो आप मन। यहाँ तो एक एक कन निकाली है, तो कैसे वीडियो बनाबे? लगा, देख तू। एकदम। ले बना वीडियो, ले चल बना तू। संगवारी हो, देख सकते हो, शूट कराथे साक्षी ह अभी। आजा, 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 दौड़ते हुए आ। त अभी मोर रील्स होवत हवे और लड्डू ला देखो। ए लड्डू, लड्डू हाय कर जल्दी। कैमरा देख के मुंह मोड़ते सीधा। तो जात हो तुमन? रुको, मतलब आज इनसे खाना पीना हवे। हवे ना। इधर देख। आगे में भंडारा है। हाँ, सही में है का? हाँ। सही, फिर खा के इंचल खा के जाबो। तो चलो बने रहो छोटे से। ले, चालू करना तो गाना ना। और स्वागत है आप मन के। कहाँ है भाभी? अब्बड़ भीड़ है। तब बुला ना भाभी लगा कती। आज बहुत ज्यादा भीड़ है। मस्त मैचिंग मैचिंग लेके आ, पहन के आया। तो सब धीरे धीरे संगवारी हो। हाय। शूट करे बर आहो। वही तो, वही तो। हेलो भाभी जी, मस्त मैचिंग मैचिंग आना वो, ये देखो। हाँ, हाँ। अब शूट करूँ, देखो भीड़ लगत हे। चल। आज सब झन यही मिलत हे। और ये मन भी वीडियो बनात हे, मतलब व्लॉग बनात हे। और ये सब मिले हैं एकदम व्लॉग में। कुछ बोल दे। कैसे दिखत हो संगवारी हो, बताओ। भोलेनाथ ला इतना जबरदस्त देख के मैं प्रकट हुए हूँ भोलेनाथ के भक्ति में। धन्यवाद। भोलेनाथ बने कि ये बने जी नंदी? नंदी बने ना भैया। ये तो भाई, ये देखो। नंदी बने। अच्छा, भोलेनाथ सामने, तेकर नाम से नंदी बने। व्लॉग चालू है भाई, जल्दी डांस करो। चलो। मजा आ रहा है यार, अब बुलाना बनाने के टाइम। हाँ, हाँ, आना एक बार में जल्दी से। सिर्फ तोला फोकस करें। बने रहा कंटिन्यू। तो ओती बर कोई ड्रोन उड़ात हे। आत हो कइसे, बुलाहू कइसे, बनाए के बेर बुलाहू कइसे। संगवारी हो, अभी भैया डांस करी, देखो गुरु महादेव में। तो देखो, रुक ना हो, शूट करत अपन। रुक जा, गाना ला बंद कर ना। 1 मिनट रुक ना, वो अपन शूट करत हे। देखो संगी हो, अभी कैसे भैया डांस कर। हाँ? हाँ, रुक ना 1 मिनट। लेट भी हो रहे हैं। हाँ, एक उसी के साथ बनाएंगे, भैया के साथ। तो आप डांस करी शायद। वीडियो चालू, चालू है ता, अब खुद ही भैया देखो। चलो, फाइनली स्टार्ट। कब जा सकते हो घर पर? का काम कर सकते हो? आई, मैं तो डांस करी कहा पर नहीं होइस, नहीं होइस। डांस करी पर बस छोटे से कहीं प्ले है ना, है ना? हाँ, हाँ। चलो, तो संगवारी हो, हमर शूट हो गे हवे, तो हमन जावत हन। हमन जावत हन घर। हाँ। अभी अब ओती भोलेनाथ के पास से तो शूटिंग हो गया, अब नंदी पास भी थोड़ा शूटिंग करबो। चप्पल तो चोरी नहीं होय ना? चोरी हो गया मोर तो यार, सही में 100% चोरी हो गया। सुन ना, पहली वो सब ठीक, तोर चप्पल का। अच्छा। चप्पल सही में चोरी हो गया। काकर? हाँ, सही में। देखथन, निशा ला ज्यादा टेंशन रही। मोर चप्पल ला पूरा देखना है, अतना पान तो भिखारी चप्पल नहीं, अतना पान मोर चप्पल हो गया। नहीं लेगे ना कोई। ओ देख, ओ मैं सोचत रहे, सुन ना, निशा कुछ अच्छा सैंडल होही कहिके, ओह तो वही वाला जो मोर पास रहिस, मैं फेंक दे। किस्ते वाला। चला, ओकरे में। तो ये देखो भोलेनाथ कितना प्यारा है संगवारी। चल ठीक है, फिर आहू आप मन भी। आप मन भी आओ, बहुत प्यारा। अरे, ओकर एड्रेस है जो पुराना धमतरी रोड से बस मुजगाहन से थोड़ा से बस आगे आबे। आप मन ला तो दिख जाई। अगर रायपुर से आथस तो लेफ्ट साइड में दिख जाई रोड से ही। एती बर शूट चलत हे हमर, ओकर बाद जाबो घर। आधा आधा मन चले गे का? ओ मन चल दिस नानू मन। कौन ड्रोन उड़ात हे देखो। अभी भी देखो कतना देर के हमन आए, जतना देर के भीड़ बढ़ते जात हे। अभी ले दे कतना पान होइस हे। मस्त है जगह। तभी जाके बनथे थोड़ा। तो संगवारी हो, हमर शूट वूट सब कंप्लीट हो गया, सब झन चल दिस, बचेन हमन दुनों झन। अब हमन भी जाबो, अब मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बने रहू। बोलो हर हर महादेव।